शुभमती हिं सच्चावकीयां सभां श्रीनाभे योजितशम्भवनमि विमलसुरतानन्तधर्मः चन्द्रार्कशान्तिकुन्तु सुसुमती सुविधि शीतलो वासपूज्यः मल्लिशय्यां ससुपारिश्वजलजरुचिरो नन्दनपार्श्वनेमि श्रीवीरश्चेति देवाः प्रवीदतु चतुर्विंशति मङ्गलानि जयासस्ति श्रीमदभिनवचारकीर्ति पंडिताचार्यवर्य भट्टारकपट्टाचार्यवर्य महास्वामीजीवर्णां देश्याणां तपोराज्याभिधिनिमित्तम् आहाराभय भैषज्य शास्त्रदानदत्तानां खण्डस्फुटितजैन जिनचैत्यचैत्यालयोद्धारणैकधीराणां सम्यक्त्वादनेकगुणालङ्कृत ऋष्यावकाशावकाशावकीनां क्षत्रियधर्मानुराग्यं परमपूज्य समस्त आचार्य उपाध्याय सर्वसाधु त्यागी समूहस्य परमपूज्य स्वस्ति श्रीमदभिनवचारुकीर्ति पंडिताचार्यवर्य भट्टारकपट्टाचार्यवर्य महास्वामीजीवर्णां देशाणां गोष्ठी कोट्टंत न्यू दिल्ली नगर निवासिनः अंकुर जैन विकित जैन नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां हुब्बಳ್ಳಿ नगर निवासिनः भरमराज सुरंजननाथ तस्य कुटुंबवर्गाणां अतनी नगर निवासिनः ये आर चौगुले नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां ये आर नगर निवासिनः अभय कुमार जैन नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां भूपाल नगर निवासिनः दथुल अंड ब्रह्मी बंदी नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां कोलकाता नगर निवासिनः अंकुर जैन लक्ष्मेश जैन नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां अहमदाबाद नगर निवासिनः TDR तृती जंगवाले नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां हुब्बಳ್ಳಿ नगर निवासिनः लेकेंत राजेंद्र श्रीजर अप्पासाब नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां अथनी नगर निवासिनः बाहुबली एस योगडली नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां न्यू दिल्ली नगर निवासिनः मनीष अमित नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां आर्हा नगर निवासिनः निशल कुमार जैन नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां बरोडा नगर निवासिनः राजेंद्र जैन नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां देहली नगर निवासिनः संजीव कुमार जैन नाम देशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां देहली नगर निवासिनः बाडजात्या नामदेशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां मीना प्रतीक श्रुति पूर्वी वियांश राहुल अनीता तनुषा पुनीत सूर्या पार्श शिव्या जैन नाम देशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां देहली नगर निवासिनः नीरव जैन रवींद्र अनीता जोही अमायारा गौरव कुणाल कोमल मान्विता नामदेशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां संगीता बाहुबली यांडोली नामदेशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳ ಸಮಸ್ತ ಶಾವಕ ಶಾವಕಿ ಭವ್ಯಜನಾನಾಂ ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳ ಜೈನ ಮಠದ ಸಮಸ್ತ ಕರ್ಮಚಾರಿ ನಾಮದೇಶ್ಯಾಣಾಂ ತಸ್ಯ ಕುಟುಂಬವರ್ಗಾಣಾಂ ಅನಾದಿ ಮಹತ್ವಂ ನಿರ್ಜಿತ ಮಹತ್ವಾಕಾಶಮಿತ್ಯಾಭಾಸಂ ಬಿಸಂಚತಿ ಶಂಕಕೈಃ अच्छाचैरपि शीतलै सुमधुरै तीर्थोपनीतजलैः शान्त्यापादितवारिमूर्तिमनघं देवं जिनं स्नापये तं ममस्य कै रसदुषं देवस्य सेवाकृतैः मत्वेति तं स्नापयति क्षीराम्बुराशिद्रव्यं एतद्भावितशङ्कनैर्बहुशुभै क्षीरैर्जिनं स्नापये मध्यस्थापितचारुभूषित बृहत्कुम्भीयगन्धम्बसां सौरभ्यारतचञ्चरीकनिश्चैः पङ्कापनदोक्षमं स्वामुद्घोषयतीव शक्तिमभिता भव्यात्मनां भूरिणाः नमो अरहते भगवते श्रीमते हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः छत्रत्रय स्थापनं करोमि स्वाहा श्वेत छत्रत्रय स्थापनं करोमि स्वाहा अशोक वृक्ष सुरपुष्पवृष्टि दिव्यध्वनिश्चामरदुदुम्बिरातपत्रं सत्प्रार्थहारिणि मकुलमालोत्पल्लक मालती चंपकानां कुमद कुवदर कोद्यतिका केतकीनां जिनचरणं
पुरस्ताञ्जलिं पामि अशोकवृक्षासुरपुष्पवृष्टि दिव्यध्वनिश्चामरदुदुम्बिरातपत्रं सत्प्रार्थहारिणि मकुलमालोत्पल्लक मालती चम्पकानां कुमदकुवदरकोद्यतिका केतकीनां जिनचरणं पुरस्ताञ्जलिं पामि वारिगन्धचारुशाले तण्डुलप्रसूननै वेद्यदीपधूपमान सत्पलौघनिर्मितै देवराज भोगिराज भूमिराज पूजितं देवदेवमर्चयामि विश्वजीवदायिनम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्रं श्रीमद्गोमटेश बाहुबली परमजिनदेवाय अर्घ्यं निर्वपामिति स्वाहा शान्तिं शान्तिदारां करो दिव्या परिपुष्पं जलं निर्वपामिति स्वाहा ॐ नमो अरहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवज्झायाणं नमो लोये सौवसाहोणं श्रीकण्डोद्भवकर्दमै सुरचुरै कर्पूरचूर्णै मिश्रैः सम्मिश्रैरतिगन्धिभिनदनदिकासुरकूपादिभिः पातोभिः परिपूरितेन कल्मषैनार्तं तस्थितनात्मानं शान्त्यर्थं महशान्तिमन्त्रं पठनैर्देवं जिनं स्नापये ओं काश्मीरा गुरुमलया दिक्षोदद्रव्य मिश्र निर्णयित स्वर्णरेणुयामान कंज किंजल्क पुंज पिंजरितैर्विजित विलासाद्विलासिनी विलोललोचन जलज नीरज परिपूरितैः परिपूरित सकल जगद्ग्राण विवर बंधुर सौगंधैः अंधीकृत लिबिरष्टुत हेमकुंभं संधारितैर्विर्जित दीपदान गंधैः बंधो प्रभभवभृतां हतगाति बंधं गंधोदकै जिनपतिं स्नापयामि शान्तैः ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं अरहं वं मं हं सं तं पं वं मं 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 हं हं सं सं तं तं पं पं झं झं झिं झिं क्षिं क्षिं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावे द्राविया नमो अर्हते भगवते श्रीमते परम पूज्य समस्त आचार्य उपाध्याय सर्वसाधु नामधेयस्य चतुस्संगस्य परम पूज्य स्वस्ति श्रीमदनभिनव चारुकीर्ति पंडिताचार्यवर्य भट्टारक पट्टाचार्यवर्य महास्वामीजीवर नामधेयाणां ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳದ ಶ್ರೀಮಠದ ಸಮಸ್ತ ಪುರೋಹಿತರ ನಾಮಧೇಯಾಣಂ कर्मचारी नामधेयाणां विद्यार्थी विद्यार्थिनी नामधेयाणां मम अस्माकं पापं कंड कंड हनहन दह दह पच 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 कुट कुट शीघ्र शीघ्र अर्हं झं वं वहः पहः अहः क्षौं क्षीं क्षों क्षें क्षौं क्षौं क्षं क्षः क्षीं रां रीं रूं रें प्रों ब्रवं रं रहः रीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य नमो अर्हते भगवते श्रीमते परम पूज्य भारतवर्षीय समस्त दिगंबर जैन मुनि आरिका समूहस्य गोष्ठी कोट्टंत दೆಹಲಿ नगर निवासिनः बडजात्या नामधेयाणां तस्य कुटुंबवर्गाणां मीना प्रतीक श्रुति पूर्वी वियांश राहुल अनिता तनुषा पुनीत सूर्य पार्श्व शिव्या नामधेयाणां तस्य कुटुंबवर्गाणां दೆಹಲಿ नगर निवासिनः नीरव जैन नामधेयाणां रवींद्र अनिता जोयिम अमायाराम गौरव कुणाल कोमल मान्विता नामधेयाणां तस्य कुटुंबवर्गाणां यांडेनहಳ್ಳಿ नगर निवासिनः संगीता बाहुबली नामधेयाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां मम अस्माकं श्रीरस्तो सिद्धिरस्तो रुद्धिरस्तो
तुष्टिरस्तु पुष्टिरस्तु शांतिरस्तु कल्याणमस्तु स्वाहा। ओम निखिल भुवन भवन मंगलीभूत जिनपति सवन समय संप्राप्ताः वरम अभिनव कर्पूर काला गुरु कुंकुम हरिचंदनाद्रनेक सुगंधि बंधुर गंध द्रव्य संभार संबंध दिगंतराल व्याप्ताः सौरभातिशय समाकृष्ट समाज कपोलतल विगलित मद मुदित मधुकर निरत्कर परमेश्वर पवित्रीतर गात्र स्पर्शन मात्र पवित्रें भूत भगवतीं गंधोदकं धारावर्षणमसेचनं परम पूज्य भारतवर्षीय समस्त दिगंबर जैन मुनि आरिका समूहस्य परम पूज्य श्रीमद् अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्यवर्य भट्टारक भट्टाचार्यवर्य महास्वामीजीवर्नाम देशानां गोष्ठी कोट्टंत समस्त शावक शावकी भव्य जनानां मम अस्माकं शांतिं करोतु कांतिं माश करोतु कल्याणं प्रातः करोतु सौभाग्यं संतनोतु आरोग्यं मातनोतु संपदं संपादयतु विपदमसादयतु यशो विकाशयतु मनप्रसादयतु आयुद्रागयतु श्रियं श्लाघयतु शुद्धिं विशुद्धयतु बुद्धिं विवर्धयतु प्रश्नवायुं मुष्णातु अनभिमतं निवारयतु मनोरथं परिपूरयतु परमोत्सवमिदं परमपावनमिदं परममङ्गलमिदं सस्यस्तुवः ज्वीं क्ष्वीं अंसः असियाउस स्वाहा। ओम नमो अरहते भगवते श्रीमते श्रीमद् ऋषभादिमहति महावीर वर्धमान पर्यंतर चतुर्विंशति तीर्थंकराणां श्रीमद् बाहुबली परमजिनदेवाय श्रीमद् शांतिनाथाय श्रीमद् पार्श्वनाथाय शांतिकराय रत्नत्रय अलंकृताय दिव्य तेजोमूर्तिये नमः। प्रभामंडलमंडिताय द्वादशगण परिवेष्टिताय शुक्लध्यानाय पवित्राय स्वयंभुवे सिद्धाय बुद्धाय अनंत संसार चक्र परिमर्दनाय अनंत ज्ञानाय अनंत दर्शनाय अनंत वीर्याय अनंत सुखाय सिद्धाय बुद्धाय सत्य ज्ञानाय सत्य ब्रह्मणे धरणेन्द्र पणामंडल मंडिताय उपसर्ग विनाशनाय घाति कर्म क्षयंकराय अजराय अमराय अभवाय परम पूज्य भारतवर्षीय समस्त आरिका पुनि आरिका समूहस्य परम पूज्य श्रीमद् अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्यवर्य भट्टारक भट्टाचार्यवर्य महास्वामीजीवर्नाम देशानां गोष्ठी कोट्टंत देहली नगर निवासिनः बडजात्या नाम देशानां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां मीना प्रतीक श्रुति पूर्वी वियांश राहुल अनिता तनुषा पुनीत सूर्या पार्श शिव्या न जैनां देशानां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां देहली नगर निवासिनः नीरव जैनां देशानां रवींद्र अनीता जोई अमायाराम गौरव कुणाल कोमल मान्विता नाम देशानां तस्य कुटुंबवर्गाणां यांडोली नगर निवासिनः संगीता बाहुबली नाम देशानां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां शोणबेळगळ श्रीमठद समस्त कर्मचारी नाम देशानां विद्यार्थी विद्यार्थिनी नाम देशानां समस्त पुरोहित वर्गाणां अपमृत्युं चिंद चिंद बिंद बिंद हंत कामं चिंचिंद बिंद बिंद रति कामं चिंचिंद बिंद बिंद बलि कामं चिंचिंद बिंद बिंद क्रोधं चिंचिंद बिंद बिंद पापं चिंचिंद बिंद बिंद वैरं चिंचिंद बिंद बिंद वायुधारणं चिंचिंद बिंद बिंद अग्निभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वशत्रुभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वोपसर्गं चिंचिंद बिंद बिंद सर्वविघ्नं चिंचिंद बिंद बिंद सर्वराजभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वचोरभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वदुष्टभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वव्याधिं चिंचिंद बिंद बिंद सर्ववृश्चिकभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वग्रहभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वसर्पभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वाक्षिरोगं चिंचिंद बिंद बिंद सर्वकुक्षिरोगं चिंचिंद बिंद बिंद सर्वहृदयरोगं चिंचिंद बिंद बिंद सर्वकुष्ठरोगं चिंचिंद बिंद बिंद सर्वक्षयरोगं चिंचिंद बिंद बिंद सर्व उदररोगं चिंचिंद बिंद बिंद सर्वाश्वमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व गजमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व गोमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व महिषमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व वाहनमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्वाजमारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व गुल्ममारीं चिंचिंद बिंद बिंद सर्व सस्यमारीं चिंचिंद
బింద బింద సర్వ ధాన్యమారిం చించింద బింద బింద సర్వ ఫలమారిం చించింద బింద బింద సర్వ పుష్పమారిం చించింద బింద బింద సర్వ లతామారిం చించింద బింద బింద సర్వ వృక్షమారిం చించింద బింద బింద సర్వ విషమారిం చించింద బింద బింద సర్వ రాష్ట్రమారిం చించింద బింద బింద సర్వ దేశమారిం చించింద బింద బింద సర్వ క్రూర రోగ భయ వేతాళ శాకిని డాకిని భయం చించింద బింద బింద సర్వ వేదనీయం చించింద బింద బింద సర్వ మోహనీయం చించింద బింద బింద సర్వోపస్మారం చించింద బింద బింద సర్వ దుర్భగం చించింద బింద బింద ఓం సుదర్శన మహారాజ చక్ర విక్రమ సత్వ తేజబల శౌర్య వీర్య వశం కుర్కురు సర్వ జనానందం కుర్కురు సర్వ భవ్యానందం కుర్కురు సర్వ గోకులానందం కుర్కురు సర్వ గ్రామ నగర కేడ కవర్డ మండప పుత్తన ద్రోణాముఖ జనానందం కుర్కురు అనహన దహదహ పచపచ పచ పచ కుట కుట శీఘ్ర శీఘ్ర సర్వ వశమానేయ హోం ఫట్ స్వాహ యత్సుకం త్రిషు లోకేషు వ్యాధి వ్యసనం వర్జితం అభయం క్షేమరారోగ్యం స్వస్తిరస్తో విధేయతే కళ్యాణమస్తో కపిలాభిముఖి సుధాస్తో దీర్ఘాయురస్తో కులగోత్ర సమృద్ధిరస్తో ఆరోగ్యమస్తభిమతార్థమన ప్రాప్తిరస్తో భద్రం తవాస్తు జిన పుంగవ భక్తిరస్తో ఓం నమో అర్హతే భగవతే శ్రీమతే శ్రీమద్ శాంతినాథాయ శాంతికరాయ సర్వ పాప ప్రణాశనాయ సర్వ విఘ్నోపద్రవ నివారణాయ సర్వ క్షుద్రోపద్రవ నివారణాయ సర్వ రోగోపసర్గ వినాశనాయ సర్వ అపమృత్యు వినాశనాయ ఓం రాం హ్రీం రోం రేం రోం రవం రహ అసియాఉస పరమ పూజ్య సమస్త ఆచార్య ఉపాధ్యాయ సర్వ సాధు నామదేశ్యాణం పరమ पूज्य श्रीमद अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्य वर्य भट्टारक भट्टाचार्य वर्य महास्वामी जीवर नाम देशाणाम शॉन बेळगोळ्ळर निवासिनः समस्त श्रीमठद कर्मचारी नामदेशाणाम विद्यार्थी विद्यार्थिनी नामदेशाणाम पुरोहित वर्ग नामदेशाणाम दೆಹಲಿ नगर निवासिनः बडजात्या कुटुंबनागमदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां मीना प्रतीका श्रुति पूर्वी वियांश राहुल अनिता तनुषा पुनीत सूर्या पार्श शिव्या जैन नाम देशाणां तस्य कुटुंबवर्गाणां दೆಹಲಿ नगर निवासिनः नीरव जैन रवींद्र अनीता जोई अमायाराम गौरव कुणाल कोमल मान्विता नामदेशाणां तस्य समस्त कुटुंबवर्गाणां यांडोळी नगर निवासिनः संगीता बाहुबली नामदेशाणां तस्य कुटुंबवर्गाणां मम अस्माकं सर्व शांति कांति तुष्टि पुष्टि क्षेम कल्याण स्वायुरारोग्य भवन्तु स्वाहा मनःशान्तिं कुरु कुरु नमः स्वाहा।